प्रणाम करबे, तेमे बड़े-बड़े संकट टल जाथे। नानमुन बात हे, वो गेट में खड़े हे ते ह, वो बाना वाली हे, वो तो एको झन ल नइ बचाय रहतिस, अभी कहाँ कथा बता, इहाँ ते रहते न हम रहते। ये दुनिया च नइ बाँचिस ओकर मारे, अतका क्रोध बढ़ गे रिहिस ओकर। त गा, काली बघिया गे महाकाली बघिया गे। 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 अब तो लोहा बांधे हे कंकाली बघिया गे। अब तो लोहा बांधे हे कंकाली बघिया गे। धर रहा खड़क अउ रेंगे ल धरिस नहीं। हाँ, वो दुनिया नइ बाँचतिस ददा, अतका क्रोध बढ़ गे रिहिसे। ब्रह्मा ल कथे, जा न जी, तिही रोकबे, कथे, मैं नइ जाँव। मोर चार ठन मुड़ी चारों ल पूजवन दे दिहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी ल कथे, ते जा न जी, कथे, मैं नइ जाँव बबा, मैं नइ सकँव। त कोन रोकही? वो अखमुंदा ल कहा, शंकर जी ल कथे, जा न गा, तिही रोक दे गा। ये दुनिया नइ बाँचे ओकर क्रोध में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, मैं खड़े हों तो देखत नहीं कोनो ल। वो महूँ ल नइ घेपे त कइसे करँव? अब तिही जान महाराज, वो महाकाली अउ ते महाकाल, अब कृपा कर। शंकर जी डंडा सरन सूप दिस, जा। हाँ, ले मोला थोरे नहाक दे कहे। अब जात जात पाँव पर गे गा। हे नी भई, शंकर जी अउ पाँव छाती में परिस नी, देखिस तब अइसे करे हो, कहीं गलती हो जाथे त माता मन जीभ ल लमाथे, अइसे करथे नी। ओतका बड़ शंकर जी अउ पाँव राख दिस तब, उही करके वो दिन भर जीभ ल नी लमा रहा, वो ठेका नी ले तोर जीभ लमाए। कंकाली माता, भई ओतका जुवान पाँव ह राख डारिस शंकर जी ने, त जीभ ल लमा दिस वो, का दिन भर उसने जीभ ल लमाए रही गा, अउ उसने लमाए रहतिस त हमर लार में बोहा जाते नौकर। ओतका बड़ देवी नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे ददा, हे नी, तब कहे लग गे, मोर क्रोध शांत नइ होय। अब मोर उग्रता ल बढ़ाय हो, मोला खून चाही। अउ जतका हे ते सब ल बलि भक्षण लुहूँ मैं। शंकर जी कथे, जाय बर जाबे वो, लेकिन मैं भेजहूँ ती दिन जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी तो रुक जा, जाय बर जाबे, लेकिन मैं भेजहूँ ते दिन जाबे। त कते दिन जाहूँ? कथे छेरछेरा पुन्नी के दिन जाबे। अब भिखमंगा मन ल मत मारबे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे दूसरे के आश्रम जियत तेल मार के का करबे? कइसे? अइसे कि छेरछेरा पुन्नी के दिन जाबे, त वो दिन तो सबे भिखारी बने रथे। छेरछेरा कोठी के धान ल हेर हेरा। वो बड़े हो, छोटे हो, सब मांगत रथे। अब तो मंगई बंद होइसे। पहिली कतक सुंदर त्योहार मनान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गांव जाय कंकाली माता, वो तो मांगते रहे सब झन गा, छेरछेरा। अरे, ये गांव भिखमंगाच मन हवे का? फेर दूसरा गांव जाय, वो तो छेरछेरा पुन्नी ददा, शंकर जी युक्ति से काम करे। वापस आ गे, अई त कहे लगे, दुनिया में सब तो मंगइयाच हे। त उही तिही देने वाली अस दाई। कइसे? हाँ, तिही त अन्नपूर्णा, तिही लक्ष्मी आ। कइसे? महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी, तिही हरा। अउ सब ल देने वाला तिही हरा। अब कोन ल मार डारबे तेल बता? तब बाँचे हन हमन। नहीं तो ओकर बबा नहीं बाँचते। कहाँ कीर्तन अउ कहाँ सुनइया, ओकर मारे काल बाँचते गा। त शंकर जी विशेष कृपा हे, हमला कंकालिन से बचा दिस, नहीं दुनिया में कोई नहीं बाँचे रहते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? ये बात हे ददा, तब माता माने। हाँ, तो शिव जी विशेष कृपा। हाँ, माता आज रक्षा करे बर खड़े होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मांगत हे, पांच घर ल मांगे तुलसीदास महाराज। अब पांच घर मांगे, छठवां घर नहीं जाय गा। गांव के मन पूछे लगे, कोन गांव रथो महाराज? इही मोर जन्म स्थान हे माता राम। अई, काकर लइका हो? पिता के नाम आत्मा राम, अउ माता के नाम हुलसी। अई, ये 12 महीना में जनम लिस तिही लइका हे दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के सियान मन कथे, अब कहाँ जात रबे महाराज? इहाँ तोर पैतृक संपत्ति हे, तोर कुटिया ल बना देथन, अउ इहिचे निवास रबे, अउ कहाँ जात रबे? अब का होही बाबा, बना दूँ ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ओकर झोपड़ी ल बनाए लग गे। त गा, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जा। हाँ, गाय लाग जाए हो, ढेरियाव झन, सब ल ताली बजाना। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम अउ कुटिया बनाइस तिहाँ तुलसीदास निवास करे, दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात के राम कथा सुनाय। संज्ञान अवस्था होय लग गे। तुलसीदास ल देखिन गाँव के मन, कथे, अब गाँव में एक ब्राह्मण रखना जरूरी हे जी। दाम्पत्य सूत्र जोड़ देथन एकर। संज्ञान हो गे हे जवान, जेकर कोई नइ रहय, तेकर गाँव के सियान मन ददा भइया बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास बर लड़की देखे चल दिन। यमुना नदी रहय, अउ यमुना नदी के ओ पार विधवा माता निवास करे। एक झन बेटी, एक झन बेटा। बेटी के नाम रत्नावली अउ बेटा के नाम हरिसुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास ल नइ बताइन, अउ सियान मन पांच झन चल दिन, दाई, तोर घर लड़की सुने हन तब आए हन, हमर गांव ब्राह्मण रही तेला जानत हव, अउ ओकरे बेटा कर्मकांडी ब्राह्मण वेद के प्रवक्ता बन के आय अयोध्यापुरी ले। अब ओकरे बर हमन लड़की देखे ल आए हन किहिस नी। ब्राह्मणी माता कथे, बाबा हो, मोर घर तो लड़की हे, लेकिन शादी करे के ताकत नहीं। सियान मन कथे, हमन दोनों डहर के चूल्हा ल फूंकबो किहिस। ओकरो कोई नहीं हे, हमन करत हन जस समझ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। ए दूल्हा ल दुल्ही नी देखे हे, न दुल्ही ला दूल्हा नी देखे। पहिली नी देखे रहा, दुल्ही डौकी दूल्हा ला, ए मेछर्रा ए धुन बड़वा ए कही। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। पहिली डोकरा मन अइसने राखे ओरमाए वाला मेछा। अब थलकुलिया में चाहा पिए गा, त पहिली भोग ल मेछा लगा, ओरमे हे तनी बूढ़ी जी। अब आधा बांच जाय तेला घरवाली ल दे, ए दो पीबे कथे टार, तो लरबटाइल पीबो तमाशा करत हस। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चघथे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही नहीं से। हाँ, वो टाइम बताथे, 10:30 होगे, कइसे करबे कहिके। कइसे? एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास ला नी देखे रत्नावली, न रत्नावली ला तुलसीदास नी देखे। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन ह तुलसीदास ला कहे लगे, बाबू, हाँ, तोर बर हमन लड़की देख डारे हन जी, अब बर बिहाव कर देतेन, अब का होही बाबा, तुही मन ला माता पिता समझ के, हाँ, ये गांव निवास करे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान हो गे, इंचे खाओ, इंचे कमाओ, मड़वा के धरत ले कोनो चूल्हा झन जलाओ। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची गा, बांच के का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाओ गोड़ालवाही में किस, इहाँ ही बाजा हे? कइसने वाला हे? लड़ंग जझरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बाज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही देवता कारज के बाजा हे, मोहरी। ये दे अइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये दे, ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे। अतका सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा, जाते साठ सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं। जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया, तुंहर गांव इसने पीटत। फूट जाही ओकर बबा निवास। अतका सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्ट होय भइया के। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगे। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ हे।" त वो निशान का कहाथे? "कोन, कोन के खाबो?" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया। अउ ओतका जोर से मारत हो त पिरात होही। चल तो बजनिया ले चमेटा दे दे, बकला उधर जाही ओकर। का जोर से मारबे त नी पिराही जी, पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कही वो निशान। अब "मर गेंव ददा" कथे तेला चुप कराथे निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे तो कहा मार तो डारे, सब काला चुप कराथे। अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अब बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहात रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही, ततके बेर कहूँ झिमझाम देख के मड़वा म चघ जहूँ कहे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कहे। अतका सुंदर से गोला हे गा, हे नी? ते गोला सियनहा हे, ये गोला, हे नी? ये गोला कहाथे का? अरे, हाँ, राजा घर के बाजा हे, गड़बड़ नी करना हे। ते गोला कहा, अइसन झन कर, अइसन झन, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी तुलसीदास के चढ़े लग गे। एका तेल चढ़ गे, चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेला चढ़ गे, दुई तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। सुंदर तेल हरदी चढ़े लग गे, सात तेल चढ़ाइन, सात तेल उतार दीन, खाइन पीन सुत दीन, कहीं की नहीं कहीं। बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे। ओ मणिमाला में। मणिमाला में भैया पूजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया पूजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया पूजते हनुमान मणिमाला में। मंगल गान अंते तंते नी, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख हे। हे नी, एक ठन अउ गाना गाथे, कइसे? तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भैया हम गिरत हे, बनत हो, तेंदू, अंते तंते नी गाय के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी बरात जाना हे, चलो। तब तो धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मौर, पानी वानी पिए बर टारबे नी, अई अब्बड़ सुंदर हे, देखना, देखना, ये दे, अइसे वाला। हाँ, ये दूल्हा मन अइसने बांधे के, आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नी, सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिही, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ देबे, त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला, झपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हे सजरहा। वो तो गाना बने हे, कइसे? चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ा अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। अब के गाना ते बोले सकस न सुने सकस। ता भगा के ले जा उड़ा, मार रो घालो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हंव मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी, कइसे? फूलमती तोला कइसे लागथे? अब गरमाथे अउ कइसे लागथे? तोला लागत तइसे ओला लागत हे। कइसे? पहिली भगवान बर गाय नी, पति बर, त भगवान ल समर्पण रहय गा। त तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो। सब ल गाना हे, अपन अपन पति बर ए। अब जे ताली नइ बजाही ना, समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो गे हे। अब प्रेमे नहीं हे, थोरे बजाही, सब ला ताली बजाना। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही चले जात हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाड़ी बइला में बइठ गे, आगू में बाजा बाजत हे, सब नाचत हे, चले जात हे बराती मन। त गा, पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। बराती सुंदर चले लगे बराती, गरीब घर के शादी सुंदर, जेवनासा दिन परघइन, तुलसीदास अउ रत्नावली बइठार दिन गा, धर्म टीका होय लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। दाई तोर टीका ए नोनी अचार, अचहर वो, अचार, पचहर। ददा तोर टीका ए धेनु गाय। दाई तोर टीका ए नोनी अचहर, पचहर वो, अचहर, पचहर। ददा तोर टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोर टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोर टीका ए धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना हो गे रे, कर ले सिंगार ओ बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर विदा करे लगे रत्नावली ला। विदा होइस हे तब रत्नावली तुलसीदास अपन राजापुर गांव पहुंचे लग गे। गांव के स्वागत करे लग गे। काबर? दई ददा बीत गे। कइसे? गिरस्ती सौंप दिन, ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रहिस। कइसे? अउ जब ले रत्नावली आइस नहीं, माया झपा गे ददा। कइसे? त मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथे वो। एको ठन प्रतियोगिता में देखे, मोहन नारी नारी कर रूपा। कइसे? मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथे का, त मुड़ी ल डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। नारी देख के नारी मोहही, बल्कि अउ दुश्मनी हो जाही। कोनो बने पहिर के रेंगथे त मिट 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 करत दुखाही। एकरेच कर होही या, बल्कि अउ दुश्मनी हो जाही। मई लोगन ल देख के मई लोगन मोहही, नी मोहाय। त भक्ति घलोक नारी हे, अउ माया घलोक नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रहिस। अउ जब ले रत्नावली आ गे नहीं, माया झपा गे ददा। गांव के मन कथे, अब महाराजिन आ गे जी, रंधइया गढ़इया। अब महाराज ह बने कथा सुनही, काला कथा सुनही, वो तो बेथा म भुला गे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता कइसे? हाँ, कहाँ कथा कहानी ददा, रत्नावली के प्रेम में अतका आसक्त हो गे, 2 साल ले तीजा नी भेजिस। 2 साल ले तीजा नी भेजिस रत्नावली। तुमन ल भेजथे नहीं तीजा? तुंहर हुलसी मान कथा, वो तुलसीदास ले बने हे ददा। कइसे? 2 साल ले तीजा नी भेजिस। ओकर सारा आय गा हरी सुख। भांटो कथे, काय हरी सुख? झोला म ठेठरी परे हे जी, अउ तीजा ले बर आए कथे, तोर झोला के ठेठरी ल धर अउ घर जा रे। एक सरवा हे हमर, गरवा गाय कोन बांधही कहाथे। 2 साल ले तीजा नइ भेजिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीसरा साल फेर पहुंचिस तीजा के मौका। हाँ, ओतकी समय तुलसीदास के नगर डहर जाती होगे, हरी सुख के तीजा लेती आती होगे। रत्नावली चौनी मारत रहा। घर में आइस त पूछे लग गे, हाँ दीदी, आ हरी सुख, आ, बइठ बइठ, कइसे आए भइया? तीजा ले बर आए हँव दीदी। ते का रहा होबे भइया, तोर भांटो नइ भेजे तेला जानत हँव। कहे लग गे, दीदी, महतारी के तबीयत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नइ जाबे ते ओकर दुख मुंह देखे नइ पाबे वो। ये गांव चल दे दीदी, अब महतारी के तबीयत खराब हे कहि सुनहूं त तुमन चुपे रहू। कोन हे हव कथे ते? दाई तबीयत खराब हे कहि सुनबे त चुपे रहिबे? रो डारिस गा रत्नावली। हरी सुख, बइठ भइया, जाहूं किहिस। कपड़ा लत्ता जोरिस, संखरी लगा दिस, परोसी ल बता दिस, बहिनी, महाराज आही त बता दुहू या। हाँ, मैं मइहर जात हँव, मोर माता के तबीयत खराब हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये हरी सुख अउ रत्नावली के जाती होगे। अच्छा चूरे पके ततका जुवार तुलसीदास पहुंचे गा। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्णा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। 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 मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्ण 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 कृष्ण कृष्णा। सुबह शाम बोल बंदे। रत्ना, ये रत्नावली, वो तो संखरी लगे, खसक गे रत्नावली। ये रत्नावली किहिस त परोसी निकल गे महाराज। बोरोर बोरोर झन चिल्लात। कहाँ गे रत्नावली कथे, ओकर मइहर गे। अरे बिना पूछे चल दिस, मरे जी एक जान तोला खोजत रही, ओकर महतारी के तबियत खराब, संखरी ला ठेल लेतिस गा तुलसीदास। रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कुदाथे वो कहाथे। देख, संखरी नी हेरिस, भादो के महीना ए ददा, बइठ गे उकरा, अब बादर गरजे लग गे। चिड़िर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 ि। हाँ, बादर गरजथे, पानी बरसत। तग सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। पहिली अब्बड़ पानी गिरे, अब के पानी हे, अब तो ठिकाना नइ परत, अभी पानी हे, पानी सिटिर सिटिर गिरत रे। पानी, वो पूरा सावन ल नहका देथे उसने। अब पहिली के पानी हे, अब बादर बरसा बरसे, त गा नदिया पूरा आगे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भरे बरसात में तुलसीदास महाराज, रत्ना, मोला तोर से मिलना हे। पानी पूरा नइ देखत हे। कइसे? हाँ, पानी में खुसर गे दादा, अतका पानी में। अउ गिरते, अतका अउ गिरते, मुड़ फुलिस, ए बाबा, मर जाहूँ रत्ना। ये गंगा ल कइसे पार करंव मैं हा? मोला तोर से मिलना हे। हाँ, बादर गरजे लग गे। गड़, गड़, गड़। हाँ। अब बिजली मारिस ना, हे नी, त एक ठन, हाँ, मुर्दा बोहा के आत रहे, मुर्दा, लाश। पहिली पानी पूरा आथे, तेमे नइ जाना चाहिए। कई ठन मटेरियल बोहा के आत रथे। कइसे? वो मुर्दा कोन जनी माटी देवारी ते उखन उखनी बोहा के आत, अउ सदगति मरे तेकर सम्मान हे, दुर्गति होगे तेकर का सम्मान? कइसे? वो लड़ेर दे गा। मरे हे ते कइसे रे? अड़ गे रहा हे, बोहात आत हे, ओला तुलसीदास देख डारिस, "वाह रत्ना, मैं मया करथों त अइसने तहूँ मया करथस हो, त तो डोंगा भेजे हस," कहात, वो डोंगा हे तोर आँखी नइ दिखत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्याने नइ हे ना, कइसे? ओला त रत्ना के ध्यान हे, मुर्दा ल का जाने हो? कइसे? हाँ, मुर्दा लड़े रे रहा हे। वो चले आत रहा। ता मरही ते बने दिखही वो। हमन नान नान रहेन त पढ़त रहन, अउ पढ़ के आत रहन, त एक झन डोकरा फांसी हो गे रहा, अउ फांसी होहे ते हा झूलत रहा। करत, हमन अच्छा झूलथे यार कहत हन। अउ ओतका जुवान बने लागी देखे के जुवान। हाँ, भात खा के सुते रात के तहन। हाँ, करिस वो। मैं 5 दिन ले नइ सुते, उ दिन ले मैं नइ जांव। ओतका फांसी होय कथे जा, तो नींद खराब करबे जाती ही। कइसे सदगति मरे तेकर सम्मान अउ दुर्गति का सम्मान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मुर्दा बोहात आत रहा ते डोंगा के ओकरे ऊपर चघ गे तुलसीदास। अउ डोंगा समझ के ओला खोवत खोवत नहाक गे, अउ नहाक गे त छोड़ नइ देतिस गा। कइसे? ओला तीर तुरा कहू वो ध्यान वापसी में काम आएगा कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश ला, अब पहुंच गे दादा, अपन ससुरार आधा रात के बात हे। तुलसीदास चले ससुरारिया आधी रतिया। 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 आधी रतिया हो, आधी रतिया, तुलसीदास चले ससुरारिया आधी रतिया। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, ससुरार पहुंच गे अउ जा खटखटाय लग गे, रत्ना, ए रत्नावली, खोल दरवाजा। वो तो बादर गरजत हे, पानी बरसत हे, कहाँ कहाँ आवाज ला सुने दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवान बिजली मारिस ना, त ए परवल, ए परवल एक ठन सांप लामे रहा। बड़े बड़े सांप होथे। हमन जगन्नाथ गेन त नंदन कानन गेन, ऊंचे देखे में किंग कोबरा सांप, इहां ल वहां सहाड़ा देवता को पार। वो नंदी ल नहाक देती तइसने सांप, त वो परवल नइ नहाक दिही गा। उसने सांप लामे रहा, डोर सांप कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देखिस हे तुलसीदास कथे, "वाह रत्ना, कपाट खोले झन लागे कहिके डोर बांध दे हस ओ," कहा। वो सांप के पूछी ल धर के चघ गे पटउआ डहर। कइसे? अब पटउआ म चघ गे, उतर गे, रत्नावली सुते हे तेकर मुसरिया म जाके बइठ गे। आधा रात के कोनो ल छी देबे, नइ घबरा जाही गा? तुलसीदास जइसे वो रत्नावली छीस हे, घबरा गे रत्नावली हा। चोर, चोर, चोर किहिस ओ। अउ चोर किहिस नी, अउ रत्नावली कथे, "मार गारी खवाबे का? चोर नी हों, तुलसी हरों तोर। अई, ते कइसे आधा रात के आगे महाराज?" वाह, मैं मया करथों तइसने तहू मया करथस ओ। त तो डोंगा भेजे, टार दई नी भेजन। चल तो देखाबे, जाके देखी तो लड़े रे। मुर्दा, ई डोंगा ए। ये बुड़ जातिस ते तहूँ मर जाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फाटक तो लगे रहिस कति ला। वाह, अब्बड़ मया करथस रतना, मोर बर डोर बांध दे रहे हो, चल तो देखाबे कि तो सांप लहुट गे रहा। कोन रे मोला खींचथे तेहा कही। एती देख ना सांप निकले हे, ओला कोचक दे। एती नी देखा, सांप निकले हे, तेला अंते ल देखथस। बड़े जान सांप। अउ सांप ला देखिस, कथे, "देखे, ई डोर हे, चाब देतिस ते तोर प्राण निकल जातिस।" धिक्कार हे महाराज, आपके प्रेम ला। मैं तो आप जीवन भर बर तोरे दासी हंव। मोर माता पिता तोरे सेवा करे बर तोला दे दिस, अउ एक रात बर मोला त्यागे नी सके। ब्राह्मण घर जनम धरे, संत महात्मा के संगत में रहे, वेद के बड़े जान प्रवक्ता हो, कइसे? अउ एक रात बर मोला त्यागे नी सके, हाड़ मांस के पुतला म अतका आसक्त हो, अपन प्राण ला सौंप देव। ये लाश बुड़ जातिस ते तहूँ मर जाते, ये सांप चाब देतिस ते प्राण निकल जातिस। धिक्कार हे आपके प्रेम ला। अगर थोड़को प्रेम भगवान में लगातेव, त आपके बेड़ा पार हो जातिस। अइसे किहिस नहीं। तुलसीदास रो डारिस गा, "रतना, ते मोर गुरु बन गे वो।" अउ गुरु बन गे किहिस नी, तब कहे लग गे, "ते मोला भिक्षा, अउ आज ले मैं बैराग्य साधन करहूं।" रत्नावली रो डारिस, "वाह प्रभु, नारी ल कोनो गुरु नी माने, लेकिन ते मोला गुरु समझ गे, अउ मोर भाव समझ गे, ले, ले।" भिक्षा दी, अच्छा करम करहूं त हमरो नाम रोशन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भिक्षा ल दिस आधा रात के, अब आधा रात के तुलसीदास निकले लग गे। त गा, ते बने करे वो रत्नावली। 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 चले लगे तुलसीदास आधा रात के यमुना नदी तीरे तीर। कहाँ जात हे? कांसीपुरी बर चले लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कांसीपुरी बर जात हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में। भजन करहू का? सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाय। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम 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 हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव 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 हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमुना के तीरे तीर कांसीपुरी पहुंचे लगे तुलसीदास। अस्सी घाट में निवास करे हे, गंगा के दर्शन करत समय बितात हे कोन? तुलसीदास महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नित प्रतिदिन गंगा जी दर्शन करे, अइ नी, अस्सी घाट में निवास करे विश्वनाथ के नगरी जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कृपा हो गे त एक दिन तुलसीदास ल बोले लग गे, हाँ, तुलसीदास, ते रामचरित मानस के रचना कर। कथे, मैं अब वो कहाँ सकूं महाराज? कथे, ले हम सहायता करबो। शिव जी सपना म बता दे, तुलसीदास लिखत जाय। 2 साल 26 दिन में रामचरित मानस लिख दिस तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामचरित मानस तैयार हो गे अउ लिखान पूरा होइस नी, तब बड़े बड़े पंडित मन आ गे। हाँ, कांसी के, कथे हमन ग्रंथ लिखेन तेकर पावर जादा। अब मैं थोरे कहत हंव भैया, नहीं नहीं, हम परीक्षा लेंगे। तब कहाँ परीक्षा लेबो? चलो विश्वनाथ मंदिर में। तरी म रामायण ल राख दिन, वेद पुराण उपनिषद ग्रंथ सब रचाय। अउ तारा ल जड़ दिन, अउ शिव जी जेला सहमति दे दिही ना, उही ग्रंथ के पावर जादा हे। त सब ल तरी म रामायण ल राखे रहा। कइसे? बिहनिया तारा खोल के देखिन ते सबले ऊपर में रामायण हे, अउ शिव जी दस्तखत कर दे हे, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। कइसे? छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के रस ये रामायण में भरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े पंडित रहय ते मन तुलसीदास के चरण में गिर गे, महाराज, तिही ग्रंथ लिखे, तिही सहमति दे दिस शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामचरित मानस तैयार होगे, पार्वती के मन आनंद होगे। भोलेनाथ, मैं गंगा ल कहे रहेंव, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूं, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। आज मोर बानी सफल होगे महाराज। वो गंगा, भागीरथी गंगा शंकर जी जटा से निकले, वो तन पवित्र कर देथे। अब ये गंगा, मानस गंगा शंकर जी के हृदय से निकले, हाँ, ये आत्मा ल पवित्र कर देथे। ये दोनों गंगा शिव जी से प्रदान होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसी कृत रामायण, तुलसीदास के नाम घलोक जुड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ते राम के नाम ला तो लेके देख, वो तोर नाम ला आगू बढ़ा दिही। तग राम का नाम लेकर के देखो, राम का नाम लेकर के देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर तो देखो, राम का नाम लेकर तो देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। क्या मजा आएगा जिंदगी में, क्या मजा आएगा जिंदगी में। क्या मजा आएगा जिंदगी में, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर के देखो, राम का नाम लेकर के देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम लेकर तो देखो, राम का नाम लेकर तो देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। क्या मजा आएगा जिंदगी में। क्या मजा आएगा जिंदगी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ते ओकर नाम ल लेके देख जी, तोर नाम ल आगू बढ़ा दिही भगवान। तुलसी कृत रामायण, तुलसीदास के नाम आगू होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय उनके बीतन लग गे, अस्सी घाट में निवास रहय तुलसीदास के ना, त रोज वो हा कमंडल में पानी धरे अउ नित्य क्रिया में जाय, अउ पानी बांच जाय तेला एक ठन बोइर रूख में रुको दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोइर रूख में, अब बहिर बट्टा जाय गा, अब बांच जाय ते पानी ल एक ठन बोइर के रूख में रुको दे। 31 दिन ले रुकोइस, एक महीना ले, 31 दिन ले रुकोइस नहीं। ओमे रहय प्रेत के निवास, आधा रात के प्रेत पहुंच गे तुलसीदास करा। तुलसीदास से करत। तुलसीदास कथे, "ते कोन अस बाबा?" "अरे मैं प्रेत राज हूँ।" "हाँ, अब मांग वरदान, जो मांगबे ते दे दूँ।" तुलसीदास से करिस। तुलसीदास कथे, "मैं तो तोर पूजा पाठ कहीं के नइ करे हँव दादा, न अगरबत्ती, न जल, न गुलाल, न बंदन, न नरियर, न सुपारी, अउ ते कइसे प्रसन्न होगे, कइसे नइ करे हस? बहिर जात त पानी बांचे ते नइ रुकोय हस रे बोइर रूख में। तोर मन में दया हे बेटा, ये पेड़ बांच जाय कहिके, हे नी? हाँ, अब उही बेर के पेड़ में मोर निवास हे, तोर पानी रुकोय तेमे मैं प्रसन्न हूँ। का वरदान चाहिए बोल?" ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, धन दौलत दे देंव, महल अटारी बनाओ, अइसे कथे, "उसन नहीं महाराज, वो सब ला छोड़ के मैं इहाँ जोगी बने।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का चाहिए? कथे, "भगवान से मिला दे मोला, राम के दर्शन करवा दे।" वो भूत ह कथे, "मिही नइ करे हँव, तोला करवाहूँ कइसे? राम के मैं दर्शन कर डारतेंव त तोर पानी के रुकोत ले वो बोइर पेड़ में रहे रहतेंव कइसे? अउ दूसरा मांग ले।" "अउ दूसरा नइ मांगंव, मोला देना हे ना, हाँ, त राम के दर्शन करवा दे, इही वरदान दे दे।" भूत ह कथे, "राम के दर्शन तो नइ करवा सकों, लेकिन करवाही तेकर पता ल बता देथंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँ रथे गा राम के दर्शन करवाही ते ह? जेकर कथा होथे तेकर सबले पहिली आथे अउ सबले पाछू जाथे। वो राम कथा करवाय ठेका ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन ए गा? अरे गदा वाला जी। त गदा वाला त बड़ अकन हे। कइसने हे? अरे पूछी वाला गा। त पूछी वाला घलो कब बड़ा का नाम हे, अइसे किही तब तो, हाँ, हे नी? महावीर किहिस नी, गजब भगई भागिस ओ भूत ह ददा। तग भूत पिचास निकट नहीं आवे। भूत पिशाच निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनावे। महावीर जब नाम सुनावे। संकट कटे मिटे सब पीरा। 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 जो सुमरै हनुमत बल बीरा। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। महावीर की, हाँ, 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 बस, बस, उही हरे की। गजब भगई भागिस ओ भूत हा, भूत पिचास निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनावे, ओकर नाम ले दे, वो भूत पिचास ला भागना पड़ जाथे। कइसे? बस राम कथा होथे, उही कराथे ददा, अउ सबले पाछू जाथे, उही तोला भगवान से मिलही। ओ दिन ले तुलसीदास भगवान के कथा होत इहाँ पहुँचे गा। एक जगह कथा होत रहा, इनके होत हे तइसने। कइसे? सबले पहिली कोन आहे जी कथा सुने ल किही, त एक झन कोढ़ी बीमारी वाला आय रहा। कोढ़ी बीमारी रहा ते बगल में बइठे रहा, ओकर धार कोनो नइ जाय। झन जाव रे, ढनन ढनन बस्साथे ते। अइ नी, पी बोहाथे ते धार कोन जाही गा? ओला केवल कथा से मतलब। सब झन गिन त आखिरी म उठिन, तुलसीदास कथे, घउहा तोरे हनुमान जी होही। काली बिहनिया ल आहूँ मेंह कहि। नहा खोर के बिहनिया ल पेलत रहय तुलसीदास, ओकर ले पहिली ओ घउहा आगे रहय। हे भगवान, ये कतका जुवान के आगे हे। फेर देखिस तब दिन भर उंच ल देखिस वो, वो कोनो नइ देखे, केवल कथा से मतलब। हाँ। सब झन गिन, पंडित देवता गिन, तब तुलसीदास कथे, बस इहिच होही भगवान। जाके वो कोढ़ी बीमारी वाला छुए ल धरिस गा, झन छू रे भइया, मोला बीमारी होहे। तुलसीदास कथे, नी छीहूं त मोला बीमारी हो जाही। छीहूं त तो तरहूं महाराज, मोला दर्शन दे कहिके चरण में सुत गे गा तुलसीदास। त बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। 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 राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। अंजनी के लाला, हो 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 अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम के दुआरी म तोर पहरादार हे। राम के दुआरी म तोर पहरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर तुलसीदास महाराज हनुमान जी चरण में गिर गे, हनुमान जी प्रकट हो गे। कहे लगे, तुलसीदास, राम से मिलना हे ना, तोला चित्रकूट जाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास कहे लगे, हो प्रभु, कृपा होही तो दर्शन होही। धरिस कमंडल, खड़ऊ पहिरे हे, कांसीपुरी ले चित्रकूट जाए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, ऐनी, पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। आ जाहू मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कांसीपुरी चित्रकूट जाए लग गे, तुलसीदास वहां निवास करे हे। अब एक दिन गंगा घाट में, हाँ, तिलक घसत रहय गा, भगवान के दर्शन होही कहिके नान नान लइका बन के आइन भगवान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चंदन घसत रहय ते तुलसीदास ल कथे, "बबा," कथे, "काय बाबू?" "चंदन ल लगा लेन गा," कथे, "ले भई लगा ले।" अउ लगाइन अउ चलते चलिन। सांझ होइस तब हनुमान जी कथे, "मिलिस जी भगवान ह?" "अउ कहाँ मिलही गा, कोन्होच नइ आइन ते ह, एको झन नइ आय रहिन।" तुलसीदास ल कथे, "अब दू झन लइका मन आय रहिन ददा, अउ चंदा ल लगिन, अरे उही तो भगवान हे, का धनुष धर के आही ते भगवान हे का?" न जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। काली अउ वही देखबे किहिस, त गा, हे नी? त गा। तुलसीदास महाराज देखत हे ओ लइका मन आही कहिके, बिहान दिन अउ चंदन घिसत चित्रकूट के घाट में। ओतकी जवान अवस्था में भगवान पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घोड़ा में बइठे हे, अउ उही डहर ले घोड़ा कुदा दोनों झन पहुंचिन, राम अउ लक्ष्मण। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर घर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। पड़ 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 घोड़ा कुदात आइन जवान छोकरा मन। हाँ, श्याम गौर शरीर, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उतरिन घोड़ा ले, अउ आके तुलसीदास कर कथे, "बबा, चंदन लगाए बर भुला गे हन गा, लगा लेन गा?" "ले, लगा ले," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लइका बन के आही कहा तो जवान बन के आ गे। कोन जनी का भेष में मिल जाही भगवान। त गा, हे नी? हाँ, अपन आप ल ते तैयार राखे रह, वो कतका जुवान का रूप में आही तेकर कोई ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तुलसीदास चंदन लगा ले कही त लगाथे, हनुमान जी कथे आजो ठगा जाही। त हनुमान जी महाराज तोता बन गे मिट्ठू, अउ मिट्ठू बन के उही कर बइठिस रुख में, अउ साखी बोले लग गे। त गा, अरे चित्रकूट के घाट में भय संतन के भीड़, तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुबीर। अइसे किहिस गा। उसने साखी सुनिस तब तो तुलसीदास कथे, "अरे, ये बोलत हे ते सुआ बड़ा जबरदस्त बात बोलत हे। चित्रकूट के घाट में भय संतन के भीड़, अउ तुलसीदास तो मैं हरंव, अउ चंदन लिए रघुबीर," कथे, "बस इही हरे भगवान ददा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे चित्रकूट के घाट में अउ भय संतन के भीड़, अउ तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुबीर। तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुबीर। जाग रे कबीरा जाग, जाग रे कबीरा जाग। जाग रे कबीरा जाग, जाग रे कबीरा जाग। पाँव पसारे सोया रे बंदे, हो गया सवेरा जाग। जाग रे कबीरा जाग, जाग रे कबीरा जाग। जाग रे कबीरा जाग, जाग रे कबीरा जाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चित्रकूट के घाट में अउ भय संतन के भीड़, तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुबीर। अइसे कहिस कथे बस ये मुहिच ल बोलत हे ददा। टाप ले चरण ल पकड़ लीस अउ चरण ल पकड़ के निवेदन करिस, प्रभु, काली आप आए ते पहिचाने नइ सकेंव, आज तो मोला दर्शन दे देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान, हाँ, राम अउ लखन के चरण ल पकड़ लीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो सुंदर राम, हाँ, लखन जानकी जी प्रकट होगे। हाँ, तुलसीदास कहे लगे, प्रभु, आज मोर जीवन सफल होगे। तु मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, अउ सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास हो गेंव, एकरे सेती मोर नाम तुलसीदास होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आशीर्वाद दे लगे भगवान राम जी, कहे लगे, तुलसीदास, हाँ, मोर चरित्र के साथ तोरो नाम अमर रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलिकाल में घलो भगवान दर्शन दे दिस, देखव, त भक्ति जरूरी हे रे भाई। मन में श्रद्धा रही, विश्वास रही, तभी भगवान के प्राप्ति होही। बिन विश्वास भक्ति नहीं। कइसे? अरे विश्वासे नहीं रही, भक्ति कइसे हो सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास के नाम अमर होगे। वो ग्रंथ ह आज पावन पवित्र ग्रंथ, जेकर जगह जगह कथा होथे, हे नी? छट्ठी में रामायण, बर बिहाव में रामायण, मरनी में रामायण, उद्घाटन होथे रामायण, गांव समिति में बना के रामायण, 12 महीना रामायण चलत हे। वो तुलसीदास नहीं लिखतिस त हमन पातेन? पार्वती मैया कृपा नहीं करतिस त हमन पातेन ओला? नहीं पातेन। तो विशेष कृपा शिव जी अउ पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कि रामचरित मानस ल कलयुग के तरे बर उपाय बना दिस। कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। कलयुग के ही सार हे राम के नाम अउ रामायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के नाम जरूरी हे। हाँ, कहीं नहीं कहा था उन्हें तो राम तो कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के नाम लेना जरूरी हे। कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। ये दे, तो राम के नाम लेना हे अउ भगवान के कथा श्रवण करना हे। अतकी म तरना हे कलयुग में। कलयुग जोग अउ जग नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। तो कलयुग में जग हवन तपस्या नहीं हो सके, मन ह लगेच नहीं ना। ए मन कामे लगही? राम कथा में, राम के नाम में। अउ नहीं ते 3 घंटा कथा चलत हे, अउ नहीं ते दू घांव तो राम ल हृदय से कबे, अब ओतकी कबे तही म तार दिही भगवान। ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।